हेलो हेमंत साहू, नमस्कार भैया। हाय हाय हाय। जम्मो संगवारी मन ला जय जोहार। कैमरा ला कैसे करूँ यार? रुक, कैमरा एंगल मोड़त हँव। Sorry, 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 sorry. Sorry, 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 थोड़ा सा फोन आ गे रहिस भैया, तेकर कारण लाइव से हट गे रहेंव। जम्मो संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, आज आप मन के समक्ष पहली बार मैं लाइव आ हूँ और कुछ शब्द में एती लेती कुछ होही त माफ करहू। और जय जोहार, हेलो रोशन कुमार, गजब, धन्यवाद भाई। और जय जोहार, जय जोहार। और भाई कैसे हे? सब बढ़िया बढ़िया बने चलत हे। और बने चलत हे। और ये मोर रूम हे, जेमे मैं आप मन बर कुछ नया और कुछ नया करे के प्रयास करहूँ। और कुछ हट के वीडियो आही शायद आप मन बर थोड़ा दिन बाद। और चैनल काबर बनाए हस, नया चैनल ला? एस यदु तो सब्बो झन अभी बार बार मतलब यही पूछत हे कि नया चैनल काती बर बनाए हस, चैनल में का नहीं डालस, त कुछ प्रॉब्लम हे भाई हो, जैसे कि का चीज बताऊं, हाँ, आप मन के सब मया दुलार और ओकर साथ साथ में हमन ला यूट्यूब से कुछ इनकम भी हो जाथे। वो इनकम अभी मोला मिलने वाला रहिस, लेकिन वो कुछ चैनल में मोरे से सेटिंग कुछ एती लेती गड़बड़ा गे, जेकर कारण मोर एडसेंस डिसेबल कर दे गिस यूट्यूब द्वारा। तो बस वही रीजन हे, ओकर कारण मोला ये चैनल छोड़ के दूसरा चैनल बनाए ल पड़िस। जय श्री राम रोशन, धन्यवाद धन्यवाद, जय श्री राम। अब सबसे बड़े बात एक ठो बता देना चाहत हूँ तुमन ला। भाई मोर पढ़ाई ज़्यादा नहीं है यार, मैं सिर्फ मात्र 8वीं तक बस पढ़े हूँ। त इंग्लिश थोड़ा पढ़े में मुश्किल जाथे, हिजगा जोड़ जोड़ के पढ़थों, और हिंदी में लिखूँ त फिर ज़्यादा बेटर होही। हाँ, मोर पढ़ाई नहीं है, ज़्यादा नहीं है, कम है, 8वीं तक बस पढ़े हूँ। का बताओ, का बोलो, का बोलो, मोला समझ नहीं आ पात। हाँ, मौसम कैसे है? मौसम अभी ठंड मस्त चलत हे। ये दे रूम में हूँ, फिर भी जैकेट पहने हूँ और बारिश होत हे बाहर में। और चैनल कैसे व्यू, वाह, व्यू भाई, एमा ऐसे है, सामने वाला पब्लिक मन ला क्वालिटी अच्छा चाहिए, क्वालिटी वीडियो तुहर मन के बेस्ट बनत हे, अच्छा, सब आदमी मन ला पसंद आत हे, तब फिर व्यू आही। और क्वांटिटी भले कम कर दो, 2 मिनट के बनाओ वीडियो फिर भी चलही, लेकिन ओमे मजेदार अच्छा पब्लिक ला पसंद आना चाहिए, ऐसे टाइप से वीडियो बनाओ, तब फिर वो ज़्यादा रनिंग भगही। और का कहाथे, आरजे छत्तीसगढ़िया हमर भाई वो भी जुड़े हे। का साग खाए हस जी कहाथे। अब तोला बता देथंव मैं, नवलगोल अउ भांटा आज मस्त चुरे हे, मुठिया रोटी के साथ में दबाओ कस के मैं एकदम। मोर चैनल ऑफ सीजी सिनेमा के, कहाँ से हो भाई? त फिर ये चीज ला बता देना चाहत हूँ कि भैया मैं हूँ धमतरी जिला से, धमतरी जिला से कम से कम 50 किलोमीटर दूर भेंडरी गांव मौहापारा से, तो 50 किलोमीटर है धमतरी यहाँ से। और रायपुर भी पड़ जाए, कम से कम 50 किलोमीटर रायपुर पड़ जाथे हमर गांव से। और हेलो भाई पीके साहू। अब का बताऊं, अभी शायद वीडियो थोड़ा लेट से आही, काबर कि हमर छोटे छोटे जो लड़का है नीलेश, विष्णु और मुरली, अभी ओकर मन के प्रैक्टिकल कुछ पेपर चलत हे, अहू मन आठवीं नौवीं पढ़थे, एक झन 10वीं पढ़थे शायद, तो शायद ही अभी वीडियो आही, लेकिन अभी मैं डाले हूँ कल परसों डाले हूँ वीडियो हमर नया चैनल में, कैसे लगिस तेला बताओ भी। मुरली मन कहाँ हे कका, पेपर चलत हे भैया। माय चैनल को सब्सक्राइब और सब्सक्राइब भाई, चैनल में कैसे डिसेबल हो गे? त डिसेबल के कारण हे, इनवैलिड क्लिक के होथे, जैसे कि मोरे वीडियो में खुद देखूं बार बार और ओमे ज्ञापन चल जही त ओकर से होथे, या फिर एमे सबसे ज्यादा कारण ये होइसे कि मोरे एरिया, हमरे गांव आसपास के आदमी मन मोर, मतलब मोरे वीडियो ला बार बार देखिस, बार बार क्लिक करिस, ओकर कारण शायद हो सकथे। और है एक ठो कारण है जेकर कारण डिसेबल होइस। और एक बार होइस डिसेबल, ओकर बाद दूसरा 30 दिन तक ले ओकर डेट रहिसे, ओकर डेट खत्म होइस, कुछ दिन होइस, फिर दूसरा दो बार डिसेबल हो गे। और ओकर बाद अब ऑप्शन नहीं है कि वो फिर से चालू होए, तेकर खातिर मोला चैनल ला छोड़ना पड़िस और नया चैनल त देखो, वैसने मैं दुलार बनाए रखूँ, जैसे ये चैनल में रखे हो तैसे। और जाड़ मस्त लगत हे, तुहर डाहन का हाल चाल हे, तेला बताओ जी। लाइट ज्यादा होत का जी? सेटिंग ला संभाल के। आओ भैया, कैसे करबे? अब अपन तरफ से देहे करेन। आपका वीडियो बहुत देखे भाई, धन्यवाद भाई। पीके साहू, खाटी कहाँ हे भाई? खाटी पेपर चलत भाई, वो हा आही, आही, बहुत ही जल्द आही। और कुछ नया कैरेक्टर भी लेके आत हूँ वीडियो में, शायद कोई लड़की बनही जी। खाटी कहाँ है? अच्छा है, कैसे जी का हो गए, वीडियो बनाना चाहिए। ठीक, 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 बनाबो भाई, बनाबो। बहुत, बहुत समय थोड़ा अनुकूल नहीं हो पात हे मोर लिए। लाइट ज्यादा है। मोला तो भुला गेस कका, भैया आते तो जी रायपुर चल देथस, मोला पूछत हस, रहते त फिर तब लाइव आते जी। अउ मोर थोड़ा जीवन परिचय आप मन ला सब ला दे देथों भैया। मैं हाँ गुपचुप ठेला चलाथों और शायद मोर एक वीडियो बने हे चाट वाले बाबू के नाम से। हाँ, ओमा जो ठेला हे वो मोरे हरे अउ मिही चलाथों। और शनिवार के मोला समय मिलथे सिर्फ 3 घंटा, जेमा मैं वीडियो शूट करथों और रविवार के हुई एडिट वेडिट करके बिहान दिन आप मन ला दे देथों। जाओ, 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 जाओ। बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर। मैं नहीं करूँ भैया। हेलो, टूरा छत्तीसगढ़िया, तोर नंबर दे दे भाई। हमर से कांटेक्ट करना है तो हमर फेसबुक में जा सकथो। हमर बहुत से वीडियो के ओकर डिस्क्रिप्शन में हमर फेसबुक के ओकर लिंक है, ओमे जाओ और ओमे ले कांटेक्ट कर सकथो। राहुल वर्मा, जय जोहार भाई, काय कुछ काम करथस जी? हाँ भैया, काम करथों यार, गुपचुप के ठेला चलाथों मैं। एला बंद करना। नहीं, नहीं, चल जा, चल जा। अरे यार, गुपचुप ठेला चलाथों बचपन से, और मोर पढ़ाई ज़्यादा नहीं है भैया, मैं बस 8वीं तक बस पढ़े हूँ। और हेलो, कौन गांव से हरो भैया? मैं बताया हूँ अभी, सॉरी, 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 भेंडरी गांव, भेंडरी, जिला धमतरी से। बने हे भाई, अउ का चीज बता सकथों? हट ना, लाइव करो। कौन देखा? का चीज बताऊं? वीडियो कैसे लागथे तेला बताओ भाई। अभी हमर नया वीडियो डलिस हे, ओमे जाओ, भड़ाभड़ चैनल ला सब्सक्राइब करो और जितना ज्यादा हो सके वीडियो ला शेयर करहू और मोला बताहू कि मैं सिंगल बनाहूँ तो वीडियो कैसे लगिस। हाँ, सिंगल तो हूँ। छत्तीसगढ़िया, ठीक। दिलीप कुमार, राम राम गा संगी। और डीजे एस ऑफ सीजी, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। और बताओ, मौसम का हे तुहर डहान? जे नया संगवारी आ हो, अभी देखत हो, ते मन जल्दी जल्दी हाय करो, हाय, हाय, हाय। मैं तो भेंडरी जाते रहता हूँ, तो भेंडरी आता तो मिले करना भैया। भाई के यहाँ पूछ लेबे टुमेश्वर साहू कौन है, तब फिर वो बता दी। मस्त आओ घर में बैठे ना, चाय पानी पी जाओ यार। और का है, अच्छा लगा, मस्त लगा। हेमंत साहू, आरके और गेम म्यूजिक, कैसे हो भाई? बढ़िया हूँ भैया। ओरिजिनल सीजी तो रहिथे। धन्यवाद भाई। काय दुपेश्वर यदु, ठीक, धन्यवाद, धन्यवाद। मोर चैनल ला देखे कर, बिल्कुल, बिल्कुल भाई, हमन छत्तीसगढ़िया हन त सबके चैनल देखबो, सबके सब्सक्राइब करबो, सब ला सपोर्ट करबो। और प्लीज, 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 बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। छत्तीसगढ़ी क्लब, तोहर वीडियो ला कामा एडिट, हाँ, ये चीज ला बने पूछो भाई। त भाई, मोर वीडियो ला मैं एडिट करथों पावर डायरेक्टर में, जेकर बंडल वर्जन मोर पास से उपलब्ध है, प्ले स्टोर ले लाए हूँ, अभी प्ले स्टोर में आप मन ला नहीं मिलही। और देख लू, गूगल वगैरह से मिल जाही शायद। पावर डायरेक्टर में करथों सब वीडियो ला एडिट, और मोर थंबनेल ला बनाथों पिक्सार्ट में। और थंबनेल में जो नाम लिखे रहथे ना, वो नाम ला मैं पिक्सल लैब में बनाथों और पिक्सार्ट में वो थंबनेल ला बनाथों और वीडियो ला अपन होथे पावर डायरेक्टर में। और मोर मोबाइल है तो हम वीडियो ला कमेंट करो, ठीक भाई। और का हाल चाल? ठीक, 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 बढ़िया है, बढ़िया है। का मोर चैनल ला सब ठीक भाई, ठीक, ठीक, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हाय भाई, your video is very good। धन्यवाद भाई। ई आर काय काय फटाफट बोल जाथे, कमेंट हा पढ़ नहीं पात हो भाई, थोड़ा सा इंग्लिश में कम हो, झिझक जोर जोर के पढ़ना पड़थे, तेकर कारण। और बिल्कुल भाई, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। डीजे एस ऑफ सीजी, और का कहना चाहत रहा हूँ, हाँ ठीक। मोर भाई मोबाइल है टेक्नो कैमोन के मोबाइल है, टेक्नो हरे, और यही बनाथों मोर जितना वीडियो रहथे तेला, और अभी शूट करथों ते सब यही में। और कैमरा वैमरा बताऊँ, वीडियो मन में बताऊँ कि कामा शूट करथों, कामा बनाथों। और हमर बहुत से ऐसे भाई है जो अभी नया नया आथे और यूट्यूब में वीडियो बनाथे, त सबो भाई ला मतलब कहना चाहत हूँ कि वीडियो अपन तरफ से बना बना के डालते रहो, जितना बेहतर हो सके बना बना के डालते रहो। ऐसे नहीं कि व्यू नहीं आथे त फिर वीडियो बनाए बर 4 दिन में छोड़ दो, या कि हमर क्वालिटी अच्छा नहीं होथे, ऐसे नहीं होथे भाई। अपन तरफ से तुम्हर जितना बन सकत है उतना बना बना के वीडियो डालो यूट्यूब में, और जितना जल्दी जल्दी डालहू उतनी जल्दी ग्रोथ होही चैनल हा। और सबसे पहली बात तो कि भाई, मतलब ये चीज मोरो साथ घटे, ऐसे नहीं कि तुमरे मन सन होत होही। जेकर अभी 200 सब्सक्राइबर है, 300 सब्सक्राइबर है, भाई मन हा जेकर 10,000, 20,000 रथे, वो मन ला मतलब बार बार बोलत रथे कि भाई प्रमोट कर दे, प्रमोट कर दे, ऐसे कर दे, वैसे। त भाई एमे प्रॉब्लम होथे कुछ। आ जा भैया, यही आ जा मैं। हाँ, त एमे मतलब प्रॉब्लम होथे भाई कि अब होशियारी मारत हे कि कैसे बात मत आए, लेकिन अब मोरो कर आथे, जैसे कि मोला कोई आदमी कमेंट में बोलथे, और कई झन मन हा व्हाट्सएप मन में ये करत रथे, फेसबुक में बोलथे, "भाई प्रमोट कर दे, प्रमोट कर दे, कम्युनिटी टैब में डाल दे, या फिर वीडियो मन में प्रचार कर दे मोर चैनल के," ऐसे वैसे। तो भाई एमे होथे ये कि अब वो ओतका झन के आत हे, अब हम हा काकर चैनल ला प्रमोट करन, काकर ला नहीं करन। और कई झन हमरे दोस्त यार हे एकदम पर्सनली, जेकर चैनल ला हमन ला, ओहू मन अब हम मन के लोग मन करत हे सहयोग, तब फिर ओकरो करना पड़थे, तब ओकर ला कर पाथन भाई। और बाकी अउ बोलही तब के झन के प्रमोट करो। और मेन पॉइंट ये हे, मान लो जे मैं आज प्रमोट कर दूँ तोर चैनल ला, अब ओकर प्रमोट कर दो, मान लो जाए मोर द्वारा तोला 100, 200 या 500 जितना भी सब्सक्राइबर अगर मिल गए, त ओ जरूरी का है कि वो सब्सक्राइबर मन तो तोर चैनल में जाए के बाद तोर वीडियो अगर पसंद करिस, नहीं करिस, और पसंद मान लो कर डरिस एक वीडियो ला, ओकर बाद के नेक्स्ट वीडियो और पसंद आही, ये बात होथे ना। अब वो हा जो भी है, मतलब हमर परिवार से, यूट्यूब परिवार से, अब मोर सब्सक्राइबर है, वो तो मान लो जाए तुहर में चल दी। अब ओकर बाद वो हा तोर वीडियो नहीं देखिस या कुछ का हमर से कमी लगिस और बढ़ गए तो ठीक, कमी हो गए तो फिर ये चीज होथे ना। तेकर कारण इतना बेहतरीन बनाओ अपन वीडियो ला, ताकि सामने वाला खुद अपन आकर्षित हो तोर करा आए और तोर से जुड़े, ऐसे टाइप से वीडियो बनाओ। और मोर हिसाब से बना बना के डालना चाहिए, काबर कि बना बना के डालत रहे तो अपन दिमाग अलग लगत रहथे और वीडियो में क्वालिटी आथे कि नहीं, मोला ये चीज करना चाहिए, ये चीज करना चाहिए, ऐसे टाइप से। और मोरो शुरू में बताओ तो मोर चैनल में बहुत कम से कम 10 या 15 वीडियो मैं मतलब छुपा के रख दे हूँ, जो मोर पहली वीडियो रहिस हे, मतलब थोड़ा बने लोकल रहिस हे एकदम। ओ समय शुरू शुरू में, हाँ, काइन मास्टर में एडिट करत रहूँ। काइन मास्टर में एडिट करत हो तो मत करहू, मैं गारंटी है वो, मतलब पावर डायरेक्टर कहीं से ला लूहू या दोस्त वोस्त कले मांग लूहू, पावर डायरेक्टर में एडिट करो, बहुत अच्छा सॉफ्टवेयर है। और जॉनी जंघेल, जॉनी जंघेल क्रिएशन, जय राम। नमस्कार भाई, धन्यवाद भाई जानकारी दे बर। ठीक भाई, वाह, अरे यार, बस ना बात करत हस का कका? ठीक है भैया, पूछो जी, का चीज पूछना है ते। और मैं अभी बता रहा हूँ, जब हमारे यूट्यूबर भाई मन बरे जे अभी नया नया वीडियो बनात हे। और 17 मिनट हो गए, कुहरे ल धरलिस कमरा में। ठीक दिखत बैकग्राउंड। हमर नेक्स्ट वीडियो शायद इही मन में आ सकथे। चलो थोड़ा सैर करा लेथों मोर कमरा के। ये देखो भैया, ए करा मैं रहूं और जो भी ढंगचिक ढंगचिक मान लो, जब बेंदरा सन कूदना रही, कुछ करना रही, ते चीज बर। और मोर पीछे देखा देथों, ये देखो भैया, ये हरे खइत्ता असन कमरा और एला मैं स्टूडियो टाइप से बनात हूँ। ये लाइट है और ये लाइट है, ये दे दो ठो लाइट। और देखा तो कामा स्टैंड बनाओ, तेला देखो। ये दे, ओह, सॉरी, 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 sorry. भीगे, भीगे, भीगे। सब बोल अभी देख डरहू, त फिर वीडियो में काला देखू भैया। हाँ, कुछ हो गइस हे शायद, पहली बार लाइव आ हूँ तो थोड़ा समझ नहीं आ पात हे, हाँ। और जी भाई, यार, व्हाट्सएप में है, मत करो हो। कैसे लगिस कैमरा हा? कभी कभी ऑनलाइन बात करे कर। ठीक, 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 बिल्कुल भाई। ठीक, हाँ भाई, जल्दी बता गा। जॉनी जंघेल भाई, मोरो चैनल है, बिल्कुल भाई जॉनी, बिल्कुल तैयार हन जॉनी भाई। बहुत अच्छा स्टेटस बनाथे, जाके देखो जॉनी जंघेल क्रिएशन। और भाई कले छत्तीसगढ़ी में अच्छा अच्छा स्टेटस पा सकथो। हाय, चैनल कैसे बंद कर दिया भाई? बताओ, अभी कुछ प्रॉब्लम आ गे ए चैनल के, मोर एडसेंस डिसेबल हो गए, जेकर से मोला यूट्यूब से थोड़ा कमाई हो जात रहिस हे, त वो हमेशा के लिए बंद हो गए। अब ओकर कारण मोला नया चैनल बनाना पड़ी। सीजीसी व्हाट्सएप नंबर तैयार करना पड़ही। एक ठो नंबर मैं प्राइवेट तैयार करहूँ, ओला कभू कभू चालू करहूँ। ठीक, नंबर बाद में दे दूहूँ। नमस्कार जी, नमस्कार कुमार राजा, नमस्कार, नमस्कार। फन विद मस्ती भाई, टेंशन मत ले, नवा चैनल, ठीक, ठीक, ठीक भाई, धन्यवाद, धन्यवाद। नवा बहुत जल्दी सब्सक्राइबर आ जाही, बिल्कुल। बस भैया, तुंहर मन के दया मया रही ते वो हिसाब, तो फिर बिल्कुल सक्सेस होबो। और सब आप सबो के मनोरंजन करे बर तो ही सब वीडियो बनात हन गा। कुमार राजा, धन्यवाद भाई, धन्यवाद। राम राम गा, बढ़िया, ठीक भाई, ठीक, बहुत अच्छा है। बरसात है, पानी गिरत है भाई, हमर धंधा पानी भी मार खा गया आज के यार, पानी गिर गिर गिर, ठेला नहीं खोल पाए हम। और डीजे हेमराज, मेरा चैनल को भी देख लेना। बिल्कुल भाई, बिल्कुल, बिल्कुल। कहाँ हो, कहाँ के हो भाई? तो फिर मैं, हाँ, ग्राम भिंडी को, जिला धमतरी से। और सब झन टोमेश्वर साहू जी के नया चैनल ला सपोर्ट करो। बिल्कुल भाई, नया चैनल हमर हे, हमर अभी जो कल डाले हैं वीडियो, वो वीडियो के डिस्क्रिप्शन में है हमर नया चैनल के लिंक, तो जाओ हमर वो चैनल ला सब्सक्राइब करो। और आज का है, शनिवार के एक ठो वीडियो शूट करूँ मैं, ठीक, शनिवार के बहुत अच्छे वीडियो है, ओमे खाटी टूरा दिखने वाला है आप सबो ला। त खाटी टूरा वही अपन लीलेश, तो घर ला दिखा, घर ला दिखा। अभी सांझ हो गया, अंधियार हो गया, देखो काला देखबे। और पानी गिरत, हाँ बिल्कुल पानी गिरत है। और अभी रूम में हूँ, रूम ला पूरा अभी पैक कर दे हो, एला मोर स्टूडियो टाइप का, क्या बोले जाए, रूम ही बोल दो, वो चीज बनात हूँ। और नवागांव के मैं भी खिसोरा, वाह, तो बिल्कुल भाई मिले बर आ सकथस। कुमार राजा, वाओ, नवागांव खिसोरा से, खिसोरा में हमर मौसी रहथे जी। जय जोहार। सोहारी, सोहारी ये यार, कैसे करथे? दू तीन झन संगवारी जे जानत हे लाइव आ हों, तिहाँ फिर भी बार बार फोन लगात हे, तो भाई मत लगाओ यार। कुछ सॉरी भाई, एक बात बताना चाहत हूँ, मोर अंग्रेजी बहुत कम है, हिजगा जोर जोर के पढ़थों त हिंदी में लिखूँ त फिर ज्यादा बेटर होही भाई। पढ़ाई थोड़ा कमजोर है, 8वीं तक बस पढ़े हूँ, तेकर कारण मोला यहाँ तक के अब का बताऊँ थी, खैर छोड़ो। हिंदी में छोटकू लइका, अरे, ए, अच्छा लगिस, और शानदार प्रदर्शन करते हैं। हाँ भाई, वो लड़का है, लेकिन हर वीडियो में लाते हैं ओला, लेकिन आस पड़ोस के जो आदमी है ना, तो शायद लइका मन ला भड़का देथे या फिर कुछ भी, मतलब, एती तेती कुछ बोल देथे, तेकर कारण वो लड़का थोड़ा हिचकिचाथे हर वीडियो में आए बर। ठीक, ठीक, आगे से प्रयास करूँ। और हमर नेक्स्ट वीडियो में आप मन ला वो लड़का दिखने वाला है। तोर दोनों संग वीडियो बनाबे। ठीक भाई, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। काय सूर्या, ठीक भाई। और का है, सब बढ़िया चलत हे, पानी गिरत हे, जाड़ लागत हे, लेकिन अभी रूम में हो, लाइट वाइट लगे हे, तेकर कारण थोड़ा गर्मी है। और जे जे हमर नया चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो जाओ भाई, तुरंत फटाक से सब्सक्राइब करो। और पहली बार लाइव आ हों तो माफ करहू, मोला कुछ समझ नहीं आती का बोलूँ का नहीं बोलूँ। कैमरा का आगू थोड़ा सा बोले बर हे लगथे। तोर चैनल के का नाम है भाई? तो हमर एक ठो वीडियो डालिस अभी ये चैनल में, ओकर नीचे डिस्क्रिप्शन में हमर लिंक है नया चैनल के, ओमे जाके सब्सक्राइब कर सकथो। और नाम वही छे, टोमेश्वर साहू नाम से। ये चैनल के नाम ला चेंज कर दे हों, एला टोमेश्वर साहू मेकिंग वीडियो डाल दे हों। हमर जो वीडियो बनाबो, एकर जो कट सीन रही, जो बीच बीच के और मिस्टेक वाला सीन रही, ओला ये चैनल में डालूँ और हमर ओरिजिनल वीडियो वो चैनल में जाके डालूँ। मन के एक्टिंग, हाँ, लइका मन के एक्टिंग अच्छा रथे, ओकर कारण मैं ओमा लगे हूँ। और मेरा नंबर, ठीक भाई, मोर वो फेसबुक में कांटेक्ट कर सकथो। और मेरा लाइट है ज्यादा चकचकात हे, ठीक भाई, एक ठो लाइट ला बंद कर देथन अभी, बंद करो, बंद कर दो। ले भैया, लाइट थोड़ा कम हो गए और 38 आदमी हमर देखत मस्त, जम्मो संगवारी मन ल जय जोहार। अउ का बताऊं, नजदीक लान दे। मछरी धरे ला आए हन कहाथे। अरे ठीक ठीक ठीक, पकड़ो पकड़ो। मिक्स कौन से? हाँ, वही बताओ भाई। अभी मैं एडिट करथों हमर वीडियो ला पावर डायरेक्टर से। Power director bundle version Google से खींच लूहू, प्ले स्टोर में नहीं मिले, ओमे एडिट करो, ओकर ट्यूटोरियल देख लूहू यूट्यूब में, बहुत अकन ट्यूटोरियल। खाटी कका, रोशन कुमार, जय जोहार भाई, धन्यवाद। जय जोहार, जय जोहार भाई। थोड़ा कुमार राजा, मैं कॉलेज में पढ़ता हूँ, आपकी वीडियो बहुत मजा आता है छोटकू। ठीक भाई, ठीक ठीक। और भाई क्या हाल चाल है? बारिश बारिश होत भैया, बहुत पानी गिरत है हमर डहान, बहुत जाड़ लगत है। और ठीक भाई, बहुत देर हो गए, कतका देर हो गए? 27 मिनट, 3 मिनट हो, 3 मिनट हो। बाय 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 बोलो, बाय बाय। टाटा वाला, रापा धमेला टाटा वाला। एक ठो जोक पूछ देथों, माल हो जाए। हमर छत्तीसगढ़ी भाषा में नानी अउ नाना ल का कथे, बताओ। नानी अउ नाना ला छत्तीसगढ़ी भाषा में हमन का बोलथन? बताओ, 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 बताओ। नानी अउ नाना ला बताओ, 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 नानी नाना का कथो? आजी दाई, आजी दाई बोलथे, ओकर बावजूद एक ठो बोलथे। आजी दाई, आजी दाई के बाद एक ठो बोलथे कुछ। आजी दाई के अलावा ममा दादा, ठीक, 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 अच्छा पकड़ी, तीजी, सिने, भगे ऊपर भगे। ममा दाई, बाबा, ममा दादा, ममा दादा कही दी। ममा दादा कहाथो, आजा बाबा, ये ठीक बोलिस, का नाम है? सूर्या साहू रायपुर। ठीक भाई, बहुत बहुत अच्छा। आजा काबू, कुछ भी, आजा काबू। नाना बाबा, नहीं, नहीं, यहू गलत, नाना बाबा नहीं कहा भैया। नाना, वो तो नाना जब हिंदी से हो गया ना। नाना, नाना नहीं। नानी ला ममा दाई बोलथे और नाना ला आजा बाबा बोलथे। सुन रहो, एक ठो बहुत अच्छा सवाल। छत्तीसगढ़ी में लिपस्टिक जो आथे, हमर सब दाई बहिनी सब मतलब लगाथे, भौजी मन तको, त ओला का बोलथे? लिपस्टिक ला छत्तीसगढ़ी में का बोलथे? बताओ फटाक से। जे ए प्रश्न के हमर वीडियो ला देख चुके हो बहुत झन हा, लेकिन मान लो जाए ये प्रश्न के उत्तर अगर दे दुहू कोई, हमर आदमी छोड़, हमर जो, मतलब जो जानथे, हमर करीबी है, ओला जाने के छोड़, जे नया हमर सदस्य है, जे लिपस्टिक ला बताओ, लिपस्टिक ला छत्तीसगढ़ी में का कथे, ओला हमर नंबर दिए जाही, व्हाट्सएप नंबर। चलो बताओ। Lipstick, lipstick, lipstick. के सेकंड टाइम देव? ठीक, 30 हो गए, 5, 1 मिनट के, 1 मिनट मात्र। लिपस्टिक ला का कथे छत्तीसगढ़ी में? बताओ, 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 बताओ। तुहर नंबर एक और क्वेश्चन सोच के रखे था ना मैं। बताओ, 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 लिपस्टिक, लिपस्टिक, लिपस्टिक। तुहर मन के नाना बाबा, वाओ। बाय भैया, जय सिन्हा। लिपस्टिक, लिपस्टिक, मैं बताऊं? अगर मोला बताना है, त फिर हव के लिख के भेजो कमेंट में, त फिर जानहूं जी। मैं बताऊं? लिखो, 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 लिखो। लिपस्टिक अउ का चीज पूछ सकथों? ठीक, आज बर अतना है। लिपस्टिक ला मैं बतात हूँ, लिपस्टिक ला हमर पहिली सियान मन बोले मुँहरंगी। हाँ, मुँह ला रंगे के मुँहरंगी बोलथे लिपस्टिक ला। बिल्कुल अपन खाली स्थान म ला पूछ सकथो ये चीज ला। त जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन हमर नेक्स्ट वीडियो में शनिवार के, शायद शनिवार के शूट कर पाहूँ वीडियो ला। और अभी लाइव एको दिन फिर आए कोई ताहूँ। जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो भैया, टाटा, बाय बाय।